राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो वीडियो की शुरुआत कर ल्यां। टेम हो रहा है, 8 बजण का लोआ लाग रहा है और काल कोई वीडियो बनाई ए कोनी। बस परसों बालक गए थे जब वीडियो बनी थी, उस तै पाछै फोन नै ठाण नै जी कोनी करया। एकली का जी सा तो लाग्या नहीं, our fair new काम करण नै भी जी कोनी करया। तो किम्मे नी बन रहा आज, तो कुछ पड़ेगा कि ना पड़ेगा देखो, लेकिन तड़के जरूर आओगी। फिर ये आज वीडियो बनावांगे, ये किमे काम कुम की तैयारी करी है, खेत में जावांगे एक बार फेर, थोड़ा काम रह रहा है वो करवावांगे। और बस इब सब्जी छोंकी ना, चीरी है वा छोंकूंगी, और फिर रोटी टुक्का बनावांगे, और फिर जावांगे। तो कुण सी साथ चालेगी देखो, कंता का तो नहीं बने करा साथ जाना, बालक बुलक आ रहे हैं, समित्र चालेगी फिर। और कर ल्यां काम सड़ सड़, मखा वीडियो भी शुरू कर ल्यां, कुछ शुरू करांगे जब बनेगा। फिर रूटीन सी बिगाड़ गए बालक, मतलब एक बार आके न ठीक लाग रही थी, अपना वाई रूटीन बन रही थी। अब फिर वो दो चार दिन हांड गए, वो झमेला सा घणा रह गया। अरे फिर बड़ूं हूँ तो एकली, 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 एकली न्यू में गड़बड़ हो जाए। परसों तो कपिल हर चले गए, काल फिर साहिल चल्या गया, तो न्यू चाली गड़बड़ गड़बड़ भी। चलो इब काम कर ल्यां सड़ सड़, नहीं वार हो जाएगी, आज डेयरी में जाना है। फिर भाई करके वीडियो शुरू और मैं जुट गई थी काम के, सब्जी बनाई और फिर साथे साथे लागी थी रोटी बनाण खातर भी। इतना मखा या भी बन जाएगी, दूसरा उस पर धर दी थी ठा के न, छोंक के इस पर उरले पर, और इस पर मखा रोटी घाल दूँ। बेरा न फ्रंट कैमरा तो के एक बार मंदी लाइट, एक बार तेज, के सौदा रहा रहा है, के दिक्कत बना रही है। सीटी भी मंदा कर रखा था, हाथ मारे बिना उठे ही न। और आज जाना था खेत में, 5-6 दिन पाछे मेरे ख्याल में काम रह रहा था कुछ थोड़ा बहुत और वो करवाना था। और इस टाइम मजदूर नहीं मिलते, कोई थे वो धान धूना के लाग गए, और कोई अपना और किते जा सै। हाँ, फिर की ना एक मिल्या मसां वो भी जो पहले लाग रहा था उन्होंने तो एक धान धूना में गया पाया और न्यू बात सी बिगड़ गई। और लगता फिर मिस्त्री लागे बिना लाई क्यूकर राखां मखा, बीच में त्योहार त्यूर भी अड़ गया। तो पहली रोटी भाई गौ माता की सेक दी, फिर अपनी बना ली। और वो बखत था 8 बजे का टेम था मेरे ख्याल में। मखा भूख तो सै कोनी, अपनी उड़ै ए जाके खावांगे। इतने फिर दादी भी आ गई, बोले आज बखत बखत क्यूकर लाग रही है? मखा आज जावांगे डेयरी में। बोले अच्छा कुछ काम रह रहा सै? मखा हाँ कुछ काम सै वो करांगे और सांझ का आवांगे। बोले सांझ का आओगी? मखा हाँ। ठीक सै, तो बोले घाल ले जाओ। ले मखा घाल दूँ रोटी? बोली ना, मैं इब्बे नहीं खांदी, मैं तो उड़ै ही खाऊंगी जाके। और तू घाल ले अपनी, घाल ले जा। फिर ले नीचले में सीत घाल लिया, सब्जी घाल ली और ऊपरले में रोटी घाल ली सारी। और ताता था सारा सौदा, सीत सीत सीला था। और दूध गरम ना गरम करके के, तो दूध तो जांदे ले गए थे। अरे राम रे, डकारा इन मार करे, ये वॉइस ओवर कर देनी आण लाग रही है। तो भाई फिर रोटी पानी घाल घूल की न, फिर मांजे कासण मन्नै, कासण कुसण मांज जाऊँ, मखा फिर सांझ का आऊँगी। तो इतना वो पड़े पाऊँगे थे कितने, बस कुकर था और परात थी और एक दो कासण और था बस इनमें भाई, जिसमें सब्जी सब्जी चीरी थी, इतने थे रोटी खाए बिना। चा अपना ही तोड़ पी जाया करूँ हूँ एकली खातर। फिर इसी मन्नै के बाणे तो सै नहीं कि भाई फिर जाके बनाऊँ पीऊँ, तड़कै एक बार पी ली तो सांझ कने फ्रेम। तो इतना अड़ै दादी खाट पर बैठी रही, मैं अपना कासण मांजी गई, बातचीत करी गई, तावले रगड़ के न ये फिर बोल्या जाओ, वार होगी सै। मखा हाँ, 8:45 का टेम हो गया, आज तो घर आई, वार तो होएगी। फिर हम 9:30 बजे पहुँच गए थे मेरे ख्याल में, इतना टेम तो लग ही गया था। और तड़के भी फिर वार हो ज्या है, वारी उठा बखत उठ के करे भी के। और कई दिन हो गए थे, वो भी रूटीन सी बिगड़ रही थी ना, तो टपाटप करके काम और बखत भी चले जा थे। फिर मखा चलो, एक आधे दिन वार भी सही। बतला बतलू के दादी फिर चाल पड़ी। मन्नै फिर कुवाड़ कोड़ू मुंदे, ताला तूला बंद करके फिर समित्र लेके न गैल जब पाई चाली थी घर तै। अर पाई पहुँच गई हूँ दूर खेत में, अड़ा ली हूँ पटड़ी पर। आके न फोन खोल लिया है और समित्र बैठा दी थी स्कूटी पर। मखा तू चली जा, पाई ना चल्या जागा, रोटी राटी उस ताई दे दी थी। और मन्नै मार के डाठा और बनाई स्पीड अपनी। शायद 10 मिनट में पहुँच ली हूँ, इतनी लागी होंगी, सांस चढ़ रहे हैं। आ डाठा खोलूँ कोनी, पसीने आ रहे हैं। अर आड़ै चाल्या करे हवा कसूती मेहंदीपुर की जमा, ना चलदी हो ना तो भी लाग्या करे पटड़ी पे हवा। सफेदे हैं ना ऊंचे ऊंचे दोनों साइड, इस साइड भी, इस साइड भी, तो ज्यात और माणस मती न कोई, ज्यां बोलदी चल रही हूँ। तो आज कुछ काम करवाना है, वो दिखावांगे इब जाके न, के चल रहा है, के होना है, के नहीं। एक मिल्या काम आला और मिले नहीं, धान धुना में बड़ गए। पहले लाग रहे थे जो बीच में छुट्टी मार गए। हम करवावां के काम के था वो बस यो जो ईब करवावां सां, इसका ध्यान कोनी करया कि एक दिन और लगता ही ला लिया, जब त्योहार के मारे टाल कर गए। ईब उनने टाल कर दी। तो देखो होगा न्यू में। समित्र तो जाली खड़ी ना हुई मेरी बाट में, झोले ले रही है दो तीन, अर गई होगी टसकदी। चलो तो भाई पहुंच गए हाँ घर का धोरै। ये देखो आ गई है डेरी। अर न्यू सा लागे ओपरा ओपरा सा, सुना सुना सा काम। इस टाइम में न्यू होया करदा, बिहारी लागदे न, जब इसा ए मौसम होया करे था। धुंधा धुंधा घाम, एक तो ये उसका कारण भी हो रहा है मौसम, पॉल्यूशन का कारण भी। और समित्र खड़ी है उसके नीचे, अमरूद के नीचे। दे, कुत्ता भीतर तो आया है, हैं? फेर भाई समित्र बोली, बोल्या, आड़ा लाग रहा था, इब श्यामी दिखा यो इनके ऊपर। बोल्या, मन्नै सोची का कि ये काटने हैं जंगला अर कुआड़ चौखट, मतलब। जब बताया, बोल्या, फिर मन्नै, बेटा, बोल्या, ये साइड में जंगले लाग रहे लोह के, ये काटने हैं। के मैं आधा पौना घंटा मेरे ख्याल इसका आड़ै भी घुल गया होगा, यो सीमेंट में से सारा सौदा, टेम लाग गया बहुत घणा। और फिर आड़ा आके लग गया। हम आए थे 9:30 बजे, जब आके लग गया यो इस जंगल में। घणा टेम खुंड गया। मखा भाई, फिर भी छोरों ने काम बहुत घणा काढ़या, पूरा दिन लाग्या ही रहा। बहुत तक मेरा छोरा निरा काम करे, सारा दिन बस अपना चाह पानी पी लेगा, बीड़ी पी लेगा और उल्टा ही फेर लाग जाएगा। और फिर अटकल हो सै काम की, रोज करनी है न अटकल, बिना तो ये काम भी कोनी होंदे। एक में तो थोड़ा मोटा टेम लाग गया और तो फिर झपाझप काट दिए। तीन यही तोड़ सैं गाल में, और एक न्यून सै परां नै खेत कानी। फेर बोल्या काकी चा बना ले, चा का टेम हो गया। ले मखा भाई बाली आएगी तो अपनी वही। अरे इसकी तो ओड़ बर की तो बन गई चा, तड़के ही दूध सांझ के लिया करदी, पर न्यू ध्यान कोनी रहा कि भी तड़के ही ले ल्यूँ, और फिर कोनी याद रहा तो मखा भी चलो थैली ले ल्यांगे और उसका बना ल्यांगे। एक बार तो उबाल के भी धर दिया था, और एक बार की तो बन गई, फिर 3 बजे बनाई न, और वा गई पाट के, रसाई बिगड़ी के होया राम जाण। फेर घर तै दूध मंगाया फोन करके, खंता धोरै लूसी दे के गया, और जब जाके न दूसरा चा बनाई। फिर यो देखी बीच में टिप्पन में घाल के धर दिया था उबाल के न, और बाकी फिर एक कप मखा ले भाई इसकी चा बना दिया। हमने रोटी ना खाई थी, समित्र बोली आपां तो सीत गेले खावांगे रोटी, और एक कप छोरा छोरा की बना के दे दे। तो भाई बाल के चूल्हे में आग, कितना टेम लागो, ताता दूध था, उसमें अपना ला के दो तीन लाकड़ी और उस में बन गई झप देसी। और यो एक जंगला काढ़ के न उरां धर दिया था, जब पाछे फिर चा पानी बनाने लग गए थे। फिर यो आखिरी आला लाग रहे थे काढण। बोल्या काकी, माड़ा माड़ा हाथ लुवा दियो अर इतोड़ धरवा दियो नीचे नै, अर अपणे पायां नै लियो बचा। यो था घणा भारी, अर 5 बाई 5 का था मेरे ख्याल में, लाम्बा भी चौड़ा भी इतना ही। न्यारा ए बोझ था इसमें। दे सब ना कार। मखा समित्र तू मत आओ लो, ये बोल्या माड़ा मोटा हाथ ला दूं देखा। रहण दे, मखा ना लावे। कि तो पाँ पूछे तो जाएगा, दब जाएगा तो मुश्किल हो जाएगी। तो बस ना काकी बोल्या एक बार माड़ा सा हाथ ला के खड़ी हो जा। मैं न्यूं तो सरकाया और फिर हट लियो, बेशक मैं आप तार लूँगा भाई, मखा एकला पर तो नहीं उतरेगा, घणा भारी है। और न्यू न्यू पाँ बचा। ये छोरा का ही मारा तो फिर भी बिच्चा रह गया। लोह में के किमे बोझ का ठिकाणा हो है, कितना को सै। अर दूसरा कोई मिल्या कोनी, इसने न्यू कही थी, मखा भाई एक तू हो जी अर एक और ले लिए कोई। बोल्या काकी मैं सारा हांड लिया, मन्ने कोनी पाया कोई भी। तो मखा भाई चाल, एकला चाल तो कोई ना पाया तो मैं करवाऊंगी। मखा किमे माड़ा मोटा सारा जिसा लगेगा उसा मैं लुआऊंगी मखा, और के करां, काम तो करणा पड़ेगा। बोल्या मन्ने बस दो ही चार दिन फुर्सत सै ना, फिर मैं भी धानां में बड़ूंगा। अर काम आला बाळक कोई छिदा छिदा ही थ्या वो। तो मखा भाई चाल, एकला चाल तो एक दिन में होंदा दो दिन में बण ज्यागा, और के करां।